जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अभी दोपहर के 2:30 बजे हे, कुछ ज़्यादा होत हे। तो मैं ह जात हूँ बिलासपुर। अभी नानू के तबीयत थोड़ा सा ठीक हे, आप मन ला मिलाहूँ ओखर से जाए से पहले, ठीक है। तो मैं अभी अपन सामान पैक करत हूँ, ब्रश जिप भी असली ये, वैसे उहों भी है, लेकिन फिर भी से बहुत दिन तक खोजे रथे ना ब्रश एक जगह रखा है, ओकर बाद फिर मोला यूज़ करना अच्छा नहीं लगे, फिर बाद में। तो ये दे आगे नानू, ठीक लगत ना? हाँ। और ठीक लगत है अब, तो मैं जात हूँ। ठीक, अब आना जाना तो लगे चली। अम्मा तो जात हे, गोलू जात हे हमन ला छोड़े। तो चला फिर आप मन से उहें जाके मिल। मोबाइल बर रोवत हे। सैंडल कहाँ है? सैंडल पहन। तीजा, तीजा अभी कतका दिन है? आहूँ ना फिर से। जकतरी में का आऊ? मोर अवई, ना मोर आते देरी, ना मोर जाते देरी। फिर से आ जाहूँ। ओकर बाबू सैंडल देख, एकर तरी में धन का तरी में। ठीक से बैठना तो। तो अभी हमन तखतपुर पहुँच चुके हैं संगवारी हो, अउ यही मेरा आके बैठे हैं, पानी छिनके चालू हो गए हैं। तो यही मेरा रोके है गोलू ह, तो छइहां आए हन थोड़ा, कई मतलब मिक्सचर खवात हव, अम्मा ह दे दिए मिक्सचर तेन ला। चिंटू सोवत रहिस हवय रस्ता म, तेन ह उठ गए रे। तो अभी समय होए 3:30। आए पानी। नहीं भैया, पानी हर छिनकत हे, ओतके कन म फिर जाबो। अभी फिर बहुत दूरिहा जाने, आगे जाबे तहाँ ले फिर वो कोई घर दुआर, कोई दुकान नहीं है, कोनो मेर छइहाए बर पेड़ के नीचे डर लगथे। तो गलती मोर रहिस हे, देरी में मैं निकले हँव पानी बादर के बेरा म। का करबे, कोनो डहर भी मैं रहिथँव ना आराम से, हाँ, मोर जतका टाइम मन पड़ही, ततका टाइम जाबे त ठीक लगथे। है ना? अब एतका टाइम जाना है, एतका टाइम, जैसे टाइम टेबल वाले मोला अच्छा नहीं लगे। एक तो मैं कोनो डहर भी रहँव, मोला जैसे इहाँ रहिथँव ना, त ओती जाए के मन नहीं लगे। मन लगही, मतलब ऐसे तुरंत के तुरंत उठ के जा, ऐसे वाला। त उहाँ ले इहाँ आए के मन नहीं लगे, इहाँ ले उहाँ जाए के मन नहीं लगे, त ऐसे टाइप के तो थोड़ा समय लगथे निकले बर कहीं से भी। अरे, ये तो पूरा बैग ला खोल लिस ही मेरा। मिक्सचर खाई। अरे, काय दुकान है, अभी बनत है के बन गए, खुले नहीं है। हाँ, खुले नहीं है दुकान। तो देखत हन अब एती आगे बढ़ पाबो के फिर से हमन ला लहुटे ल पड़ही, देख लेन पहली। अरे, पानी हर तो बादर पूरा छा है। वैसे जीतू मोला बताइस हे कि एती पानी गिरत हे कहिके, लेकिन हमर ओती नहीं गिरत रहिस ना, त निकल गए हन घर ले। बैठ के खा ले बेटा, एहू अपन बर हेर लिस, एहू हेर के खात हे। अब पता नहीं 3-4 पैकेट दिए रहिस हे। बैठ के खा बेटा, बैठ जा, बैठो। बैठ जा। Sit down. आप मन ला दिखात हँव मैं पानी। ये दे देख सकत हव आप मन, पता नहीं दिखत हे कि नहीं, लेकिन ये हर का बोलथे, ओरिया चुहे लगिस। ओ दे घटा ला भी देख लेवा आप मन, वैसे उड़ात हे पलहरा टाइप के। ए दे एती बर रहिस हे तेन ह पूरा एती आ गे हवय, अउ ऐसे उड़ात उड़ात ओती जाही पानी ह, लेकिन कोई भरोसा नहीं है। वैसे एकदम साफ नहीं दिखत हे, करिया उहू डहर दिखत हे, करिया बादर है ना। तो जेन ज़्यादा हवा, मतलब घटा है, काला घटा, ओह ओती जात हे। तो देखत हन थोड़ा देर रुक के, है ना रघु? ओ तो इसने बैठ के जाइन का लिफ्ट मांग ली, हैं? लिफ्ट मांग ली। मजा आ गई, मौसम का नजारा। बाय कर दे। Bye bye. Guys, mixture खा लो बोल ले। पानी में मिक्सचर के मजा। ई मेर चाय बनवा के ले आ रघु, दूध चाय। हमरे बर दिल लगा दे बैठी कहिके ना। बाजवट ला दुकान नहीं खुले ते मेर बैठे में मजा आवत हे। हमरे चे पूरा जेतका जगह है ना रघु। हाँ, हमरे जगह है सब। हमरे जगह है, बैठे हन आराम से, अउ आराम से खात हे इमन ह। मैं घर कोती फोन करके बता देता हूँ कि पानी गिरत, घरे के होही, ओहू डहर गिरत होही पानी त कहाँ पहुँचे रे? ले, महूँ कोनो ल फोन लगा लेथंव, या तो जीतू ला या तो घर के मन ला, ठीक है। अब पता नहीं गोलू के काखर फोन आए, मोला नहीं पता, वो नहीं बताथे, बात करत हे त आप मन से मैं बाद में मिलहूँ संगवारी हो। पानी बढ़त हे, पूरा भुइयां फिल गे, बाद में मिलहूँ आप मन से, ठीक। तो अभी मैं हाँ घर में बात कर लिए हूँ, जीतू मेर भी बात हो गए, अम्मा मन तिर भी बात हो गए। अब जात हन हमन एती बर, एती बर नहीं जात हन। अब बतावा एती कौन सा गाँव है, एती कौन सा गाँव है? रघु तय बता। एती बिलासपुर, एती जरहा। हाँ, तो हमन एती जाने वाला हन जरहा गाँव वापस। है ना। एती बर जब पानी चालू होइस त उहाँ छोड़ दे रहिस बिलासपुर म, बात करत रहेन त, अउ अभी एती बर बंद होइस हे, त निकलबो कहिके देखत हन त जीतू फेर फोन आइस, एती बर फेर पानी चालू हो गए। अइसे तइसे 3:30 हो चुके हे, तो अब सीधा घरे डहर जात हन। अब देखबो अब कोन दिन के फिर, कोन दिन फेर जवाही, त वो ह अब बाद म देखे जाही। मोर मन तो ये है ना, है ना रघु? हाँ। हाँ। तो फिर अब निकलबो हमन इहाँ से घर कोती। तो घर ले फोन आए रहिसे कि सब्जी ले आहा कहिके, तो हमन जात हन सब्जी बर। चल, गोलू ह इही मेर रुके हे, सामान ला देखही, वो सामान ला भी देखही। अउ तो चला फिर हमन जात हन सब्जी लेबो। ऐसे लगत जैसे हमन तखतपुर घूमे आ रहे हैं ना रघु? हाँ, घूमे ला आ रहे। अब का करबे, पानी गिर गए, सब कतका पानी गिरे हे तेन ला अभी छोड़ दिए हे, लेकिन बादर ह एदे अभी भी हे। वो देती लगे हे बाजार। देख सकथो सब्जी तो लगे हुए हे, लेकिन मोर समझ में नहीं आथे कि मैं कौन सा सब्जी लूँ। पानी बादर में ज़्यादा लगे भी नहीं हे। मोर मन करत हे भांटा वांटा ले लूँ का। करेला। साग हे लगत हे पूरा। पूरा ही साग हे, वही में से छांट के मोला कोई सब्जी लेहे ल पड़ही। का करंव मैं? भांटा मुरई, बस फाइनल। दोनों के दे देन त आधा आधा। भांटा ज्यादा है थोड़ा। ठीक, धनिया भी दे देना। 10 के ना? हाँ, दे दे। रखे के दे हा नहीं पन्नी? नहीं रखी गई पन्नी। नहीं, ये रखो। तो संगवारी हो, हमन ले लिए भांटा मुरई बस लेत रहो, फिर भिंडी भी ले लिए हैं सुबह बर भी, है ना। तो हो गए हमर दोनों टाइम के सब्जी। टमाटर नहीं लिए हो, शायद हवे कहिके ध्यान नहीं आते, लेकिन हवे। तो चला फिर अभी बस उधर हो जाना चाहिए, फिर सुबह के लिए सुबह देखे जाए, ठीक है। तो हमन आगे में गाड़ी में रहे दे, अउ एदे चिंटू बैठा लिए हे बीच में। अब हमन जात हन संगवारी। ठंडी गरम, ठंडी गरम। बरसात में ठंडी गरम। मामा का रखा है? भुट्टा। डालने दे रे बाबा। तो हमन आ गेन, घर पहुँच गेन, दे अम्मा मन बैठे हे। गाँव ले आ गेन कहत हे, मैं फिर से आए हो, वापस लौट गेन, मोला हंसी आत हे। ऐसे लगत जैसे अभी घर पाँव परने वाला हो, पाँव पर के गे रहेन, फिर पाँव पर लेता हूँ, है ना? नकली नकली गाँव ले आए हैं ताजी, है ना? किधर गए थे बेटा? हंसी आन, थोड़ा से अजीब लगत हे, लेकिन कोई बात नहीं, मोर मूड ऐसने ही रहिथे, है ना? देखात हो आप मन ला बादल फिर से। ये दे देख ले संगवारी हो, ओती बर के एकदम काला घटा, एती के ल देख सकत हो, ओती के ल। हाँ, हमन ला फिर से पानी पाए रहितिस गोलू ह, ले उखर जाए के बहुत मन, रघुओ के जाए के मन रहिसे ओखरो। त मैं कहत रहेंव, लहुटती आहा त तुमन ला फेर पानी मिल जाही। ए, कइसनो करके रुकत रुकत जावो, एक त हमर रुक जाथे रात कहत हे। मोर घर के पहुँचे के बाद पानी देखो इतना स्टार्ट हो गे। धन तो घर पहुँच गेन त गिरत हे भैया, रास्ता में नहीं पाए। हमन फल्ली खात बैठे रहे। अंधियार हे, लाइट गोल हे, मैं टार्च जला दिए। कौन कौन बैठा है इधर? फल्ली खात हे हमन। अउ अम्मा मन बर लेगहूँ कहत रहे, जइसने घर के अंदर हमन एंट्री करे हन, मैं अउ चिंटू ए पार आए हन, तइसने पानी चालू हो गिस, त उंखर बर फल्ली नहीं लेके पाए हन मैं ह। गाँव के खई कहिके देहूँ कहत रहे, गाँव ले आए हन त खई लेके आए हन कहिके, लेकिन अब का करबे, पानी चालू हो गया था। संगवारी हो, हमन ह पानी ल अइसे देखत देखत एमेर बैठ के फल्ली खात हन। तो आज के वीडियो ला मैं ही मेर एंड करहूँ। बिहनिया भजिया खा रहे हैं ना, तो मन भी नहीं रहिसे का, समोसा भी ओती बर गरम गरम दिखत रहिसे, बड़ा भजिया जेन भी, तो नहीं लिए हैं। भुट्टा लेत रहेन तो पैसा चिरा गे रहिस ना, तो नहीं चले कहिके नहीं लेसे, तो हमर मेर ओतके पैसा रहिसे तो नहीं चले, तो भाई अब का करते नहीं, फिर नहीं लिए हन भुट्टा। अब ये वीडियो मैं यही मेर एंड करहूँ। लाइट भी नहीं है, कुछ वीडियो बनाते तो ना अंधियार अंधियार में देख, मैं वीडियो नहीं बनाऊँ, वीडियो ला यही मेर एंड करत हूँ। वीडियो पसंद आही तो लाइक करहा संगवारी हो। बोलो बेटा, लाइक करना, बोलो ना। पहले खा ले। तो पसंद आही त लाइक करे ला बिल्कुल झन भुलाए करा, बिल्कुल एक लाइक करे करा वीडियो ला। अब हमला देहा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।